बाबा देखना करे खाली नगे कोहती का न लेखा बाबा देखना हाथ करे खाली नगे कोहती का न लेखा डीजे सोनू मोतिहारी पहिला बाहर प्यार कहनी ओहू में पड़ल बाधा मारल चाहे उहे जेके चहने जाने से ज्यादा पहिला बाहर प्यार कहनी ओहू में पड़ल बाधा मारल चाहे उहे जेके चहने जाने से ज्यादा मार दियो सन मंतर हो जाई हम पहिले लेखा मार दियो सन मंतर हो जाई हम पहिले लेखा बाबा देखी ना डीजे दिनेश बाबू बाबा देखी ना हाथ के रेखा जिनगी कोहटी कवन लेखा बाबा देखी ना हाथ के रेखा जिनगी कोहटी कवन लेखा डीजे सोनू मोतिहारी केहू नहीं खे अपन मानो साधे सोभे पैर हो अपने ही लोग आज समझौता गैर हो केहू नहीं खे अपन मानो साधे सोभे पैर हो अपने ही लोग आज समझौता गैर हो हमर जिते अकेला पर मोढ़े भी पत्थर फेंका ओ हमर जिते अकेला पर मोढ़े भी पत्थर फेंका बाबा देखी ना रेखा डीजे अखिलेश बाबू बाबा देखी ना हाथ के रेखा जिनगी कोहटी कवन लेखा डीजे के लिए संपर्क करें दिनेश बाबू से। उनका मोबाइल नंबर है 9794812985।